कमी कमी ना बहुते कमी बा तोहरा भाई में। फैशन का होला ओकरा तो पता ही ना बा। और ये ओकर रहन सहन कितना बा ओल्ड, और हम बानी कितना बोल्ड। अरे ए राधा, बहुत हो गई। कहाँ हम तोहरा के आपन भौजाई बनावे के सोचा तानी, और तू बाड़ू कि हमरे भैया के कमिए गिनावत बाड़ू। गौरी, हमार और काली के जोड़ी तो एकदम बेमेल बा। कहाँ उ देहाती गवार जेकरा ना तो बोले के लूर बा और ना उठे बैठे के। और ये हमरा के देखा, हम तो एकदम पढ़ल लिखल बानी और अंग्रेजी भी बोल लेवे नी। अरे हमार दुल्हा हुई एकदम अप टू डेट, और तोहार भाई ना देखले स्कूल के गेट। हमार भाई स्कूले ना गई, ओकरा पीछे कारण रहे घरे का जिम्मेदारी। माई बाबू के देहांत के बाद भैया खेत खरियानी देखे लगलन। और रहल बात पढ़े का, अबे तू इंटर पास करके बीए फेल बाड़ू। भैया होतन ता एमए पास हो गई होतन। पर भइल त ना। आदमी का सम्मान ओकरा पढ़ाई से ना, ओकरा व्यवहार और काम से होला। और हमार भाई का सम्मान आस पास के 5 गांव में होला। त उहे 5 गांव में अपन भाई खातिर लड़की काहे न खोजताड़ू। आपन राय अपने पास रख, और आज के बाद हमरा से बात मत करिया। बड़ा आईली भाई वाली। का बात है गौरी, सब कुछ ठीक ठाक बा ना? भैया तोहार ई सब पुरान देहाती फैशन और रहन सहन की वजह से हमरा के ताना सुने के पड़ल। के दिल से तोरा के ताना? तनी नाम तो बतावा। राधा। और ई के? अरे तू भी कहाँ वो पगलिया के फेरा में पड़ गयलू? भैया वो राधा कोनो पागल वगल ना बिया, ठीक कहतिया। कब्बो अपना आप के तू आईना में देखेला, हाँ एकदम बागड़ बिल्ला लागेला, बागड़ बिल्ला। अरे तनी टिप टाप से रहता तो हम वो आज राधा के बता देती, लेकिन जब आपन सिक्का खो तब पराये का दोष। अरे छोड़ू राधा के, हम तोरा के ओकरा से भी निम्मन भाभी ले आई ना। अगर तू हमार भाई बाड़ा और तू हमरा से तनिको प्यार करेला ता उ राधा से ही ब्याह करे के पड़ी। और तू ओकरा के दिखा दा कि तू कोनो ऐसन वैसन ना, जिला टॉप बड़ा, जिला टॉप। ए घिटपिटिया मेल, तू हमारी बहन का इंसल्ट कैलू? वेरी बैड। हम बताई कि हम भी स्मारट। आई टॉक अंग्रेजी, आई वाक अंग्रेजी। हम कहनी कम इहा, कम इहा। बड़ा अंग्रेजी झाड़त बड़ा। हमरा के अंग्रेजी में बुला त लेला, पर हमरा के जाए के कैसे कहबा? टेल टेल। कम यहाँ